बहुत दुख के साथ कहे के पड़ता कि रउआ सबके पता हुई कि कुंभ मेला जौन बा कि आज 20-25 दिन से बहुत ज़्यादा लोग आ रहल बा। आ कुंभ में स्नान कर रहल बा। पूरा देश दुनिया से लोग आ रहल बा। सनातन धर्म के जितना लोग माने वाला बा सब लोग आ रहल बा। बता दी कि एगो आज हादसा हो गइल बा। जैसे खबर मिलल है, थोड़ा सा मन अशांत हो गई, थोड़ा सा मन में टेंशन हो गई, थोड़ा हमनी कहनी से रउआ सबसे कुछ बात कहल जाओ, कुछ बात बतियाल जाओ। सबसे पहले बता दी कि जितना लोग कुंभ नहाए आवता सब लोग के स्वागत बा। जितना लोग नहा के चल गइल बा उ सब लोग के अभिनंदन बा। सब लोग के बता दी कि कुंभ नहाए रुआ सब आवता नहीं, देश के कौनो कोना से आवता नहीं। छत्तीसगढ़ से जैसे कि बोलेरो के आवत रहलू आ बस से बोलेरो के टक्कर भइल बा, जेमे कि 10 आदमी के मौत हो गइल बा। देखी ठीक बा, तो माने केहू कोही से आवता। मेन चीज ई होता नो भैया कि देखी कुंभ में अगर रउरा प्रयागराज पहुंच गनी तो रउरा एकदम सुरक्षित बनी। काहे से कि जौना हिसाब से योगी जी व्यवस्था कइले बा, जौना हिसाब से प्रशासन हो जा रउरा सेवा में लागल बा, एकदम बस बहुत अच्छा एकदम व्यवस्था भइल बा। हम खुद जाके आ गइल बानी। ठीक बा, लेकिन जे आवता नु बहरी से भैया उनकरा लोग के ई बुझाता नु कि सबसे पहले हम चल जाई आ यही हम चल जाई जल्दी हम जाके नहा ली। यही सब के चक्कर में लोग रउआ बता देता नहीं कि गंगा मैया वही जी रहे वाला बाड़ी, सब लोग सारा व्यवस्था वही जी रहे वाला बा। थोड़ा सा लेट जाई लेकिन अपना परिवार के सुरक्षा के साथ जाई। जब मौनी अमावस्या के जौन घटना भई रहे इहो यही चक्कर में भई रहे नु कि का भइल कि घाट के लगे जौन संगम टेढ़ी घाट बा उजा लोग सुता रहे। ठीक, अब जौन एगो बैरिकेड लगा रहे वो बैरिकेडवा के पीछे जब लोगवा रहे नु तो आखड़ा चललस, आखड़ा नहाए जब चललस तो लोग के लागल कि अब एजा भीड़ हो जाई, ओ से बढ़िया बा कि हम जल्दी जाके नहा ली। अब वही चक्कर में लोग दौड़ल नु तो बैरिकेड टूट गइल आ जे सुता रहे ओजा भैया उ दबा के मतलब जानता है, लेकिन ई सब पर ध्यान देहल जरूरी बा। बस चीज ई बनू भैया कि आप जा रहे हैं संगम, अगर आप घर से निकल गए हैं तो एकदम आप स्नान कीजिएगा, सुरक्षित जाइए, अच्छे से जाइए। ठीक है, हाला गुला ना, ज्यादा गाड़ी तेज ना चलनी। वही तू लोग देखत रहो कि भारत के बहुत लंबा जाम लागता। अब हम ई तो नहीं जानत कि लागता कि नहीं लागत, लेकिन न्यूज पर चलता तो देखता आदमी। ठीक बा, तो अपना हिसाब से ऐसा जैसे कि जल्दी बाजी में ना, आखिर हम निकल गए हैं, एक दिन लेट पहुंचेंगे लेकिन हम पहुंचेंगे और नहाएंगे। इस तरह अगर आप सुरक्षित जाके सुरक्षित नहा के आते हैं तो बहुत हमने के बड़ा दुख भइल सुन के कि केहू जात रहा तीर्थ यात्रा पर नहाए जात रहा में टक्कर हो गई बा 10 साल मौत। आखिर केहू ना केहू के लापरवाही में जरूर हम बात बताओ तन भैया कि थोड़ा सा के रुआ चूक के वजह से पूरा अपन परिवार पूरा मतलब का होता सारा चीज खो देता नहीं। ओकरा बाद जितना लोग सनातन बहुत सारा लोग बा ई हादसा देख के ना जाई तो वो अलग बात बा। लेकिन केहू ऐसा बा कि अबे में पॉलिटिक्स होके लगी कि हई हो गई हाउ हो गई ऐसा हो गई। वो से देखिए सिंपल बात ये है कि आपको 26 तारीख तक चलेगा। आप अपना सुरक्षा स्वयं करिए तभी कुछ एगो चीज कुंभ स्पेशल हम तारा लोग बता दी कि जे भी जाता तो ओइजा भूला जाता लो। ठीक बा, तो जे भी जाता जे व्यवस्थापक बा जे जाता उ लोग अगर वीडियो देखत रहो तो हम एगो तारा लोग के आइडिया देता नहीं सुन लो। ठीक बा, जैसे कि मान ली कि रौरा गांव से बस जाता। ठीक बा, देखिए भुला जाता लो आदमी वो जा कुंभ में जाके। अब उ लोग केहू ऐसा रहता जेकरा ना पता बा, ना उनकर घर पता बा, ना टेलीफोन नंबर पता बा। सिंपल एगो काम करे के बा, एगो A4 साइज के जौन पेपर होला नु ओइ पर नाम पता एथी लिख के आ ओकरा के जीरेक्स करा के आ ओइ पर लेमिनेशन करा दी। ठीक बा, लेमिनेशन करा दी आ ओकरा के एगो रसरी में बांध के आई हाथ लौकत नु हाथ एगो बेंड खानी पहना दी। ठीक बा, जे भी बॉस वाला लेके जाता लो चाहे जे निकाल के ओइ पर नाम पता पूरा एड्रेस अच्छा से लिख के ओकरा के लेमिनेशन करा के बस रुका भाई सारा चीज लिख के लेमिनेशन करा के करम न तो पानियों में बुड़ी लो तो ना भीगी। ठीक बा, आ हेई में बेंड खानी बांध दी। ओकरा बाद कहीं भुलाई लो प्रशासन हो जाके कुंभ के प्रशासन जो भी बा उनको लोग के मदद मिली खोजे में आ तोहरो लोग के मदद। काहे कि एक और बात बता दी कि जब आदमी भुला जाला तो उ अपन आपा खो देला। अच्छा, हम जइया हर चीज बता ना पावे। हम जइया गई रही कई गो बूढ़ी दाई भुलाई रहे लोग, कई गो पतो भुलाई रहे सन, कई गो लइका भुलाई रहे लोग। ठीक बा, अच्छा से बता ना पावत रहे लोग कि हमार हेजा घर तो ई जवन आइडिया बा एकदम परफेक्ट बा। लेमिनेशन करा के और नाम पता लिख के लेमिनेशन करा के खूब से खूब जात होइलो बस में तो 50 आदमी जात होइलो, 50 आदमी के हाथ में बेंड बांध दो आ बेंड बांध के छोड़ दो। कुंभ में बाकी एगो बात हमरा बता दी कि भोजपुरी इंडस्ट्री से खेसारी भैया जाके कुंभ नहाइल बड़े।
क्या कहे ना खेसारी भैया के तो हम ना ना, देखनी लेकिन देखनी है। बिकी भैया के देखनी ना है। खेसारी भैया के उ फोटो एडिट ना रहल का जाने खेसारी भैया, अब चंदा खेसारी भाभी। भैया हमर नहाय गेलो त पाप अच्छा, तोड़ गई। चंदा भाभी कह लियो हां पवन भैया ना जीवन का है पवन भैया अभी का जाने पवन भैया के कोनो भरोसा नहीं किया वैसे भी पवन भैया जइहन त तनी ऐसा ज्यादा पवन भैया अपना आमा के साथ है जास तो सर का आमा के ले पवन अपना भैया आमा के लेके मूड आओ। में का चलत है ई हम नहीं जानत आ बाकी पवन भैया के कोनो अपडेट बाकी नहीं आवत होइसे बाकी आदमी पवन भैया के गाना 20 तारीख के पहले रिलीज होके वाला रहला हमरा तो ई नहीं के बुझा जे ये 20 के रिलीज होके वाला रहला कि अगला 20 के तो अगला 20 के यार फिर होली बीत जाई नु ठीक ठीक बा जब होली रिलीज होई तब देखल जाई बाकी बहुत दुख बा वो खबर सुन के बाकी रुआ सब वीडियो अपन अपन को ज्यादा विचार शेयर कमेंट करी बॉक्स में मिलते हैं अगला वीडियो में तब तक खातिर नमस्कार।